भैणी, जाऊं था। के सामान मंगावै थी तू? बोरड़ मंगाऊं थी, वा वॉशिंग मशीन उस स्विच तै ही पहुंचती कोन्या। ठीक, और ऊपर यो के करै तू? लोटे भर भर चा के पियोगी? तो और के करूं श्याणा, सारा दिन चाय चाय में तो रहना है। तू तो पागल हो रही है। अपणा होणा होंदा नै, तो भी ना हो ले यार। कै साल हो गए ब्याह नै? अर मैं तो न्यू सोचूं हूँ, अनाथ आश्रम तै ल्यावां के कोई बाळक। पागल हो रहे हो के? भगवान पै भरोसा राख, हमनै भगवान बाळक जरूर देगा, निराश कोनी करै आपां नै। वो तो ठीक सै, बाकी ये चा चू ना पिया कर, किमे फल फ्रूट खा लिया कर, उस तै ही भूख मर ज्या है। बेरा के बात सै श्याणा, अगर हमनै कोई फल चाहिए ना, तो उसकी खातर हमनै मेहनत करनी पड़ेगी। ओहो, ठीक सै, मेहनत दीखगी, मैं ले आऊंगा, हैं? हाँ, ठीक सै, टाइम सिर आ जियो। खा ली के रोटी? बणाओगी जिद खाऊंगा। मैं बणाऊंगी रोटी। वो बहू नै कह के गई थी रे, रोटी पो दिए तेरे बाबू की। मैं नाट गया उसनै, तेरस की बरती है वा। श्याणा, जब डॉक्टर ए नाट गए कि इसकै बाळक कोनी हो, तो बरतां तै के हो जांगे? है क्यूं भगवानां नै भी बदनाम करो सो। कड़ै गई रे वा? गुंजन ए, उरै नै आ एक बै। हाँ माँ। तेरे तै न्यू कह के गई थी ना, अक तेरे बाबू नै रोटी दे दिए पो कै नै, पोई क्यां तै कोन्या? माँ, मैं तो पोऊं थी, बाबू ए नाट गया, फिर मैं मंदिर में चली गई। के ल्याई है मंदिर में तै? भर ल्याई झोली। अक हांडण का शौक हो रह्या था ना डक डक। क्यूं बहस करै है? चार रोटी पोणी तू पो ले। रोटी या ए पोवैगी। अर किते बरत बरत ना राखण की जरूरत है। माँ, रोटी मैं ही बणाऊंगी, बाबू न्यू बोल्या मन्नै भूख कोनी, ज्यां तै मन्नै बणाई कोन्या। ए बेटी, तू क्यूं चून म्ह हाथ दे है? आज, आज या बणा लेगी। मैं रोटी पो के देऊंगी तो इसनै गुमड़ै कै घिस कै ला होगा। तो माँ, मन्नै तो न्यू कही ए कोनी कि मैं काम कोन्या करूं। भगवान की पूजा पाठ तो इंसान करे सकै है। बाबू, मैं ही बणा के लेके आऊं रोटी। इतनी स्याणी क्यां तै बण रही सै तू, हैं? के है? क्यां तै बण रही सै? बरती सै, क्यूं सरधा पै सवाल ठाण लाग रही है तू? कितनी आनंदलाल जाम कै दे तनै, न्यू ए हांडैगी बांझ या। बरती सै या, धक्कै तै हांडै सै, सूड़न की मारी, ल्या दे इसनै धड़ी पक्का फल ए। माँ, गिट लेगी। इतने बड्डे बोल तो ना बोलो, तेरे बेटे की बहू सूं, अर बाळक होगा जब हो जाएगा, ऊपर आळे के हाथ में, मेरे हाथ में थोड़ी ना है। तू आगै नै हो ले, टिकड़े पाथ दे, नाड़ै खोल दूंगी तेरी ज्ञान की गठड़ी। ना। ज्ञानण। तू सत्संगां में धक्के खावै, जित तेरे तै कोई किमे कोनी बोलै। मन्नै कुण बोलैगा? जाम राख्या मन्नै तो। डिम्पल। हाँ चाचा। अरे, जो बात सुणी है मन्नै, सही है के? रिश्ता तोड़ दिया अगल्यां नै? हाँ चाचा, अगल्यां नै सारी बातां का बेरा पाट गया। किन बातां का? बाबू गया था मर, पीछे तै माँ पाट आगी। ज्यां तै। बेटा, इंसान के करे होड़ करम बेरा ना कद आगे आ ज्यां। गलत वा करके गई थी, अर भुगतना तो हमनै पड़ रहा है। उसकी कोख तै जन्म ले राख्या है, our new कही है किसे नै कि जो माँ बाप करेंगे, उसकी भरपाई तो बेटा बेटी नै करनी ही पड़ेगी। अरे क्यूं भरपाई करणी पड़ेगी? माड़ा मन मतना करै। देखिए, म्हारी छोरी में कमी थोड़ी है, और हो जाएगा रिश्ता। कमी इसमें कोनी, कमी म्हारे कर्मां में है। भाई, इब मैं इतनी दुबर होगी के, जो तू मन्नै टपाण पे लाग रह्या है? हो जावैगा आराम तै रिश्ता। तू बावळी हो रही है के? भाई नै कदे भाण दुबर होया करै? ना दुबर होई है ना, तो तू टेंशन मतना लेवै, टाइम पे सारे काम हो जाएंगे। अंधेरी रात के बाद सूरज जरूर लिकड़्या करै बेटा। बेरा ना भी चाचा, म्हारी ओड़ का कद लिकड़ेगा। भगवान एक रास्ता बंद करै ना, तो दूसरा रास्ता खोल दिया करै। अर इब तो तेरा चाचा जीवै है, देखिए कितना सुथरा रिश्ता ढूंढ के ल्याऊंगा मैं इस खातर। बस तो चाचा, तेरे तै या उम्मीद थी। जा ए नैना, चाह बणा दे चाचा खातर। ठीक है भाई। और किस तरह आणे होए? छोरी आगै न्यू मतना रह्या कर, हैं? के करूँ, थम ए बताओ। एक तू ए तो सहारा सै बावळे, भर ल्यो कल्ला, मैं भी मार ल्यूं दो घूंट। अर मन्नै न्यू बता, उड़ै मंदिर में तू बाबू धोरै बैठी के करै थी? वा तेरी ताई धापली बतावै थी। कुछ ना माँ, मैं तो बस न्यू ही पूछूं थी कि मावस कद आवैगी। वो बतावैगा के तन्नै? मावस कद आवैगी अर परणवासी कद आवैगी? तेरा खसम लागै है वो? माँ, इतना गंदा ना बोलो। मंदिर में जा रही थी, ज्यां तै मन्नै पंडित जी तै पूछ ली, मैं कोई स्पेशल कोनी गई। वो पंडित तेरी माँ का लोग सै, जो बार बार में उसकै धोरै जावै? तू एक काम कर, तेरे भाई नै बुलाऊं सूं आज, अर आड़ै तै चली जा, ना तो तू किसे नै लेके भाजैगी, डंकणी, म्हारा नाम कढवावैगी। माँ, मैं थारे घर की बहू सूं, थारे घर की इज्जत, अर तू ए उसनै उड़ाण लाग रही है। नू तो बता दे मन्नै, थारी खातर के कुछ नी करया? मैं उड़ाऊं नै के करूं? कदे तो तू कित्ते खड़ी पावै सै, कदे किसे गेला जांदी पावै है, कड़ै कड़ै तो रोऊं तन्नै। मैं तो मेरे छोरे नै दोबारा ब्याहूंगी अर तेरी रांद काटूंगी। जै थारे घरां नै गई तो तेरे घेटी में गूठा दे के मारूंगी तन्नै। कमी तो माँ मेरे में कोई कोनी, आपनै तो कोई बात पा री है, अर जै तै मेरी गेला इतना जुल्म करो हो। मैं तो न्यू ए करूंगी, जै मेरे बेटे की ना मनाई नहीं चला सकदी ना, तो तेरा आड़ै कोई काम कोनी। माँ, कितनी बार कह ली, यो ऊपरले के हाथ में, मेरे हाथ में कोनी। क्यां तै कोनी? देगी जवाब? कोई जवाब कोन्या माँ। ना है ना, तो एक काम कर, घर कान्या हो ले, ये गोसे तो आपै उथल ल्यूंगी मैं। चल, उतरै भाई नै बुलाऊंगी अर तेरी रांद काटूंगी मैं। मन्नै किमे नी इस बन्नो की जरूरत है। छोरी कोनी आड़ै की, लत्ता गेर ले। संदीप, तेरी भाण नै ले जा बेटा, म्हारी तो सारै बदनामी करवा दी इसनै। मौसी, एक तो थोड़ी सी सोच समझ के बोल, अर के बदनामी करवा दी? मैं तो सोच समझ के बोलूं सूं, इसनै बूझ के देख ले। तीसरे त्योहार तै मंदिरां में पावै है या बूझां कढवांदी, के बात भाई, भूत बड़ रहे हैं इसमें? मौसी, फेर मंदिरां में जावै है, पूजा पाठ कर आवै है, कौन सी गलत बात सै या? अरे इसी इसी बांझ जाकै पूजा पाठ के मांगै? माँ, बांझ का अर मंदिर का के ताल्लुक? श्रद्धा तै मंदिर में कोई भी जा सकै है। घणे नाटक ना करै, लेगी नाटक करण लाग जाएगी। ये डोंडरे तो घणे आवैं हैं ना भाई इसनै। डर लो भगवान तै, किमे कोन दे रहा इन बातां में। मंदिरां पै भी सवाल ठाण लागे थाम ही। मंदिरां पै के ठाया बाबू हमनै? हमनै तो इस पै सवाल ठाया सै, मंदिरां ती किसनै कह दी? मौसी, तेरी बात बड्डी, तड़कै दूसरी बहू आ जाएगी, उसकै बाळक कोनी होंगे, उन्नै ढूंढ तै काढ देगी। अर तेरे छोरा में कमी पागी, फेर दे देगी जहर इसनै। भाई। इतने खोटे ना कर रखे हमनै, सुणगी? भाई। जो तेरी भाण नै कर रखे। फेर गलती इसकी भी कोनी, भगवान पर विश्वास रख, आज नहीं तो तड़कै बाळक जरूर देगा। अर जिसकै हों ना, उसके भी उल्टे ले ले, वो कितन कट देगा। अरे हम बाळक ना होंदे तो भी बर्दाश्त कर ल्यां, या तो जगह जगह म्हारी बेइज्जती करवांदी हांडै सै, क्यूकर डाटां इसनै? तन्नै या बात कई बार कर ली है, आड़ै चुप हो जाइए, के बेइज्जती करवा दी इसनै? कोई बात ना बाबू, माँ नै किमे ना कहो। माँ कै तो इस बात का मलाल है कि मेरे बाळक कोनी होते। इन्नै तो बस या बात पा री है कि मैं बांझ हूँ अर जै तै मन्नै घर तै काढै। तन्नै ताते थांबे ला लिए, इब एक काम कर, ले के तेरे भाई नै अर आड़ै तै जांदी रह। इस घर में जगह कोनी तेरे खातर। ठीक सै, के बाळक हो अर के ना हो। कदे ले जा। जमा कोनी ले जाऊंगा। तू खड़े हो। के? माँ। चल। के बात है? घणी बड्डी चौधरी हो रही घर की तू। अरे के गोबर खागी फेर, या म्हारी ना मनाई ना चलावैगी तो। बाबू। तन्नै इसतै दिक्कत है, तू चली जाए घर छोड़ के। बाबू, माँ किस तरह चली जागी? ना, माँ जागी। फेर या जाओगे, तुम आ गाड़ी बोलण लाग रहा। अरे तेरी तो लुगाई आखिर में, तू तो समझ ले इसनै। इसको खूंड काढ़ के करांगे, जब म्हारा वंश बेल ए कोन चालेगी। मेरे घर की बहू सै, अर या आड़ै रहेगी, अर कोई बोल के दिखाइयो। मौसी, इन जद्दियां में नाश हो जाएगा ढूंढ का, सोच लिए। हम करवाओगे बाण भाई, होवै तो कोनी। फिर तू बता, तन्नै किसा लाग्या? अच्छा था। अच्छा था? फिर और? और ठीक ठाक। आ जा घर नै फिर। के जी मत रह, पिटवाओगी के पहली बार में? कोन्या पिटवाऊं, बाबू तै कह दूंगी फ्रेंड है मेरा। बाबू अर माँ घणे समझदार हो हैं। माँ तो है ही कोना। अच्छा? हाँ। के हो गया? मैं ना, ठीक। चल, ठीक है। राम। राम राम डिम्पल। प्रीति कड़ै है? के बात होगी? बुलाई है उसनै। प्रीति है? हाँ बाबू। ए डिम्पल के कह आई है? बैठ जा। बैठण आले काम कर राखे हैं इसनै। के कर दिया इब? तन्नै कोनी बेरा? मन्नै के बेरा भाई, बताओगा जद बेरा लागेगा नै। आज इसनै बाइक पे एक छोरा छोड़ के गया है, पूछो इसतै कौन था। कौन था ये? कोई ना था बाबू, बस मैं आई हूँ, इसनै जाणै कोन्या, झूठ बोले है यो। देख ले चाचा, मैं ए झूठ बोलूँ हूँ, आंखें देखी माखी थोड़ी खाई जा है। फेर मेरी छोरी झूठ बोलै है के? अक बावली सै? अरे तन्नै शर्म आणी चाहिए, तेरी बेबे लागै है यार, इसकी तू उड़ाण लाग रहा। मन्नै शर्म आणी चाहिए? मैं अपणी भाण की उड़ाऊंगा? अरे चाचा, शर्म कर ले, मेरे भी घर में एक भाण बैठी है। दिखण लाग रहा सरासर, कितना फर्क कर रहा है इन दोनों के बीच में। वा तन्नै इतनी प्यारी लागै है। चाचा, मेरी बात मान, मैं साची कहण लाग रहा हूँ, थोड़ा ध्यान दो इस पे। ध्यान तो देण लाग रहा हूँ, मैं थारे बारे में इतना सोचण लाग रह्या अर तम मेरी ए बेइज्जती करते हांडो। मैं गलत हूँ के चाचा? सही कहण लाग रह्या हूँ तन्नै। गलत तो सै। आग तो तेरे जब लाग गई थी, जब इसका कॉलेज में एडमिशन करवाया मन्नै शहर में। जद भी मैं नाट्या था। जब तै कहूँ हूँ, किसे की चढ़ती बेल नै देख के कोई राजी ना होया करे। ठीक सै भी चाचा, नहीं। ना मेरी छोरी इसी अर ना मन्नै इसे संस्कार दे रखे। आगे तै मेरी छोरी के बारे में कुछ कह दी ना डिम्पल, भूल जाएगा मेरा भतीजा लागे तू। ठीक सै, गलती होगी मेरे पै। ठीक सै। देख ले बाबू, तू तो इतना करण लाग रह्या इनकी खातर, अर ये देख के के बोल रहा है। ए तू रहण दे, मतलब भड़क। इस जिसे 70 कुत्ते भौंकै सै, तू अपनी पढ़ाई कान्नी ध्यान दिया कर बस। मैं तो अपनी पढ़ाई कान्नी ध्यान देऊं, पर समझा दिए उसनै, आगे तै ना बोले। धमका। बजरंग, ले रुपये दिए, लेबर आले बाट देखैं हैं, उनकी पेमेंट देणी है आज। कितने बंदे थे? 40। अगला हफ्ता तो 20 एक बंदे और चाहिएंगे, एडजस्ट करिए। ठीक सै, बुला दूँ। बजरंग, किमे परेशान सा लागे, के बात है? परेशानी तो घर आली ही चल रही है यार, बस। के दिक्कत होगी? किमे बात सै? ना, बात बूत तो के है, जो मेरी माँ है ना, वा तो न्यू चाहवै है मेरा दूसरा ब्याह हो जा, नाम ना चल जा म्हारी। फिर तेरी माँ गलत थोड़ी सोचे है, इस प्रॉपर्टी का वारिस तो उन्हें भी चाहिए। तो न्यू वारिस कित तै होगा? वा रांड तो पहलड़ी घर तै लिकड़दी कोनी, अर वा घर में रहेगी तो दूसरा ब्याह हो कोनी। समस्या में पड़ गए। आदमी जै चाहवै ना तो कुछ भी कर सके है। जै मैं किमे जुगाड़ बैठाऊँ तो रिस्क ठा लेगा? बालक खातर तो मैं किमे भी कर सकूँ हूँ। पैसा इसी चीज हो है जिस तै आदमी कुछ भी कर सके है। भाई। हाँ। मन्नै नमकीन चावल बना दिए, रोटी बनाने का जी ना था, सांझ नै रोटी बना दूंगी। कोई बात ना, तो के बात होगी, चावल खा लेंगे आज। हाँ। डिम्पल रे। हाँ चाचा। काका, राम राम। राम राम बेटा। के बात रे, बुरा मान रहा है? ना चाचा, इसी तो कोई बात कोनी। अच्छा, तू बुरा मानै, मन्नै बेरा नहीं पाटै, घर कान्नी भी ना आंदा तू। वो तो टेम सा कोनी लागदा, ज्यां तै कोनी आंदा। ले बेटा, बालक सो तम मेरे, अर थोड़ी बहुत कह दी तो उसमें कोई दिक्कत ना होनी चाहिए। अपने हो जब तो कह दियो हूँ। कोई बात ना चाचा, ये बात तो होंदी ही रहे। फिर किमे काम आए थे के तम? काम तो था ए भाई, एक जिम्मेदारी जो उठ रखी है, वा भी तो पूरी करनी सै। किसा सै अर के करै है? अरे लाखां में एक सै, अर काम की तो बूझे मतना, मैं खुद उसके नीचे काम करूँ सूं। चलो चाचा, या तो बढ़िया ए बात सै। चाल पड़ो एक दिन, देख आवांगे उसनै। देख के के आणा है, परसों उसनै घर नै बुला ल्यूँगा, उड़ै आ जाएगा, देख लेंगे दोनों एक दूसरे नै। ठीक सै, बुला लियो। चल ठीक सै तो, हैं? ठीक सै। अच्छा, मेरे चावल घाल दे। घाल लो भाई। सुणै है के? हाँ। एक काम था मन्नै। बोल। वो मेरे भाई की नौकरी छूट गई, आपके धोरै राख ल्यो, अगर कोई काम हो तो। मेरे धोरै उस खातर कोई काम कोनी। मैं तो चूल्हे में आग बाल के नै अर उसनै सिर कपड़ा दे सकूँ हूँ। आया गया खानदान है, जब काम हो ना तो पायां में पड़ जांगे अर नहीं तो सिर पै आवैंगे। अब बोलण के लाग रहे हो? ठीक बोलूँ हूँ। क्यों, म्हारे कुणबे तै मेरे तै कोई गलती होगी के? गलती म्हारे तै हो रही है ना, जो थारे गेल नाता जुड़ गया। अच्छा स्याणा, आज म्हारे में कमी दिखण लागी, हम गंदे हो गए। दिखण कोन लागी, सै थारे में कमी। सही कहो, माँ के पैड़ां पै बड़ेरा चाल रहे हो। माँ की के करेगी? रांड मरै भी कोनी, दिमाग खराब राखै। हाँ गुंडू। बजरंग। हाँ। जो तेरी मेरी बात हुई थी भाई, वा मन्नै पूरी कर दी सै। अच्छा। हाँ, परसों आ जाइए घर नै, देख जाइए आके। ठीक। ठीक सै। ले भाई डिम्पल, अपनी सारी तसल्ली कर ली। काम की तो मन्नै बता ए राखी तेरे तै, ठेकेदार है, लेबर के ठेके लिया करे। तो मन्नै के तसल्ली करनी होती चाचा, थम जाणो हो इनके बारे में, अर थमनै पूछणी हो किमे मेरी भाण तै तो पूछ ल्यो। ठीक सै। फिर रिहाइश आपकी भिवाड़ी है जी? हाँ, भिवाड़ी में रह सै। ऊँ भी इसके माँ बाप बचपन में ही मर गए थे, तो गाम में किसके सहारे रहता? Our new भी वो कह्या नहीं करे, आदमी जित रहण लाग ज्या, उड़े उसका रहन बसेरा हो ज्या है, है ना? चाय बना ले बेटा। न्यू है जी, म्हारे धोरै सुक्की पाक्की छोरी है, किमे लेणा देणा हो, बता दियो। वा बात सारी बता राखी है मन्नै। ऊँ भी इसनै क्यां चीज की जरूरत सै कोन्या। भगवान नै भतेरा रुपया दे राख्या है। देखिए, अपनी नन्ना मौज मारेगी। चलो, मेरी तरफ तै तो रिश्ता। हाँ, इतनी इतनी बात लुको ली, स्यामी तो आवेंगी। अरे, किमे भी ना होवे, तू तो खामखा की भड़क ले रहा है। एक तो बालक हो जा है, जब बालक अपने हाथ में आ जाएगा, दवा दूंगा तलाक, के मेरे पिए तो लागेंगे। ले जाऊं कड़ै का ब्याह करके नै। एक झूठ और बोल देंगे, कह दिए पड़ोस आले गाम में लेबर का ठेका मिल लिया सै, रहने का ठिकाना कोन्या, रह जिए फिर आड़े, कोई ना नाटै। फिर खामखा की चिंता, कुछ ना हो, सब ठीक हो। हाँ बोल, बाहर नै क्यां तै खींच के ल्याया सै? चाचा, यो बटेऊ उड़ै रह घर नै, अच्छा थोड़ी लागै है। फिर के बात होगी? अरे यो भी किमे सोच के आड़ै पड़्या सै। न्यू बता, यो तो चल्या जा काम पे, या छोरी एकली उड़ै के करे, इसका भी जी लाग्या रहेगा? थारी बात तो सही है, लेकिन न्यू बताओ, गाम समाज के कहेगा? अरे आग लगा दे नै गाम आळां के, अपणी छोरी तो सुखी रहेगी। अरे यो तो तेरे बारे में भी सोचण लाग रहा है। इब न्यू बता, नैना ना होए, तन्नै रोटी बणा कुण खुआवे, हैं? तन्नै भी तो सुख हो रहा सै। ठीक सै भी चाचा, थमनै जिसा अच्छा लागै। तो बिना काम की बात ना करया करे। मन्नै जो कुछ करया सै, सोच समझ के करया है। अर अगले नै बात कर राखी है, थोड़े दिन पाछै प्लाट लेके उड़े मकान बना लेगा, उड़े ना रहण लग जाएगा। मैं तो बस गाम राम की सोचूं था। ये दिमाग नै कम चलाया कर, अपना घर देख ना तू। नैना। ल्यो, आज इसमें ले जाओ रोटी। वो दूसरा टिफिन काका का जा रहा है। थैली में तो घाल्या और इसने, पागल है। गाड़ी में ना धर लियो, किसने दिखे है। आप वाली बात नै हमेशा ऊपर रखेगी। सुनो, परसों का मेरा बर्थडे है। अच्छा? फिर? शर्माओ ना, नू तक लेना है। चाहिए तो मन्ने कुछ भी कोनी, बस थम टाइम पे आ जाइयो, किते बाहर चालेंगे घूमण। अच्छा, के पसंद है तेरे? थमने इतना भी ना बेरा लाग्या, खुद ले आइयो अपनी मर्जी तै कुछ भी। अच्छा। बस थारे तै मन्ने बताइए कि बतानी जरूरी होवे है। एन टाइम पे बता दूंगी तो मेरा गिफ्ट भी ना आवे। इब थम सोचो तो के 2 दिन के, के गिफ्ट लेके जाऊं। गिफ्ट तो भाई के कोन तेरे पर टूम, नू बता पहली, वा ए बनवा दूंगा। खुद सोच लो। चलो, किमे न किमे बढ़िया ए बनवाऊंगा। मन्ने इंतजार रहोगा अपने गिफ्ट का कि थम मेरे ती के सरप्राइज दोगे। ठीक सै, तो परसों बेरा पाटेगा। तुझे ना देखूं तो चैन मुझे आता नहीं है, एक तेरे सिवा कोई और। अरे, कहाँ जा रही थी तू? कोई डर हो गया मन्ने टोंदी ना। माँ। वो छोरा के बाहर लिकड़न लग गया? तेरे तो पाए को डटे ना घर में। पर लागेगी तेरे तो घणी बड़ी बड़ी। क्यां तै ठा हो बहू पे? इसने बूझ ले, 2 घंटे हो गए टोंदी ने। कड़े जा रही थी, हाँ? बाबू, बिटोड़ा लाण जा रही थी, उसमें टाइम लग गया। और माँ थी नहीं, माँ काम जा रही थी। घणी शाणी ना बने, समझ में आ गई तेरे? फिर घर का ए तो काम करे थी। बहाने चाहिए तने बाहर हांडण के डक डक। डाकणी सी तू। एक बात कहूँ माँ, तू मार ले, जब आपका जी भर जा ना, मन्ने बता दियो, और आपके कलेजे ने शांति जरूर पड़नी चाहिए। मेरी देवी माई, एक काम कर दे, तू मेरा घर छोड़ के लिकड़ जा, मन्ने शांति मिल जा। जी लेण दे हमने माँ बेटे ने किते। ना माँ। डंकणी तू। यो घर तो छोड़ के कोनी जाऊँ मैं। चली जागी। आड़े तो मेरी अर्थी जागी माँ, मैं नहीं। इतनी जबान क्यां तै लड़ा? क्यां तै मारण लाग री बहू के, शर्म कोनी आंदी तन्नै? इसने शर्म कोनी आंदी, कितनी बोलण लाग रही है मेरे स्यामी। या तो किमे कोन बोलदी, तू ए कोन डटदी। बताऊं तन्नै भी। मन्नै बताओगी? मेरी सुसरी, सारे एक लपेटे ले लिए। सही कहूँ हूँ, तू ए तई मात ले इसकी। ना मैं ना सांझ पहले काट दूं, मन्नै तो शकल तै आच्छी कोन लागदी। मर ले भी। अरे। हाँ। 3 महीने हो गए बेटा ब्याह नै, किमे आस सै के बहू की? भाई, तेरे बाबू का अर इस बहू का पूरा पूरा शक सै। कान कुड़ा से राखैं हैं। अर तेरा बाबू बूझै भी था मन्नै आज तो। न्यू कहता है, छोरा कड़ै रहण लाग्या, थोड़ा चुकसाई में रहिए बेटा। एक वो बालक सीलक हो गया ना, फिर तो मैं इन्हें देख लूंगी, बना दूंगी रेल इनकी फिर तो। तो मैं कहण तो लाग रहा, इन्हें बता भाई, काम ज्यादा है। मन्नै तो कह दी थी, काम में इतना छोरा का, तेरा बाबू तो धमका दिया था मन्नै, वा बहू बोलै कोनी। अर इसनै मैं काढूं कलमुही नै, तो के नाम लेके काढूं, या लिकड़दी ए कोन्या घर तै। पड़ी रहेगी सुसरी, ना मानती तो के इलाज है? वो ही तो कहूँ हूँ, भगवान सुन ले ना तेरी, तो फिर मार दूँ धक्के इसका। बस ध्यान रखिए बेटा, तू चुकसाई तै रहिए थोड़ा। देख बाबू, आज के टाइम में लड़कियां जो गलत कदम उठाण लाग रही हैं, मेरा दिल ना मानता कि मैं वो कदम उठाऊं। अर इस तै मैं प्यार करूं, अर यो भी, हम दोनों एक दूसरे तै शादी करणा चाहवां। तो ज्यां तै मैं इसनै घरां ले आई, जै आपकै पसंद ना है ना, तो हम इस रिश्ते नै उरै खत्म कर द्यांगे। बस आपकी इजाजत की जरूरत है। आज मन्नै फखर है अपनी परवरिश पे, अक मेरे घर नै इसी बेटी पैदा हुई। अर बेटा, आज तै इसा होया है, जो तन्नै चीज पसंद आई हो अर मन्नै ना दवाई हो, मन्नै भी अच्छा लाग्या। बाकी के करया करै बेटा? वैसे तो जी मैं प्रीति का क्लासमेट हूँ, पढ़ाई चल रही है, बट खाली टाइम में मामा के मेडिकल संभाला करूँ। बढ़िया है, आदमी नै अपने आप में सक्षम होना चाहिए। बस नू है जी, उड़ै पढ़ाई चल रही है, आड़ै एक्सपीरियंस हो जाएगा। घर में कौन कौन है? घर में तो जी कोई कोनी, शुरू तै मामा नै पाल्या हूँ। तन्नै जम्मा ही शर्म कोनी आई, हैं? क्या कर दिया मन्नै? तन्नै मेरी भाण की जिंदगी खराब कर दी, और क्या करेगा? मन्नै क्या कर अरे, इतना बड़ा खेल खेला तन्नै म्हारी गैल। हमने कितना विश्वास करा तेरे ऊपर, है? काका, भाई, के करण लाग रहा है तू? तू परे नै हो जा, समझ गई ना? तेरा दूसरा ब्याह हो रहा था, बताई क्यां तै कोनी? अरे ब्याह ब्याह के, तू तो अनाथ बतावै था अपणा आप नै। तेरे तो माँ बाप भी हैं, बहू भी है। के कहण लाग रहे मेरे भाई? बोलते क्यों कोनी तुम? इब के बोल लगायो बेशरम। डट जा रे। इब तो इस तै कोर्ट में मिलांगे। धक्के मार के काढ इसे घर तै। सजा दवावां इतने। मर जा किने। चल। चल। इस पड़ताल कर ली। तन्नै बेरा सीआईडी कित तै लाग रही थी। तेरे साले नै बताई है सारी बात। संदीप नै? हाँ। चिंता करने की कोई जरूरत कोन्या। मेरी बात हो ली उनतै। अरे, एक बहुत बड़ी खुशखबरी है। खुशखबरी क्या होती? तू बाबू बनने वाला है। तेरा बालक सै उसके पेट में। बालक सै? हाँ। मेरा आगे कदे जिक्रा तो कोनी करया उसने। जिक्रा क्यूकर करे थे? कल चक्कर खा के पड़गी, डॉक्टर के लेके गए ना, जब बेरा पाटी है। तू सच कह कुंडू? मन्नै झूठ बोली आज ताईं? अर वे तो गिरवावैं थे बालक नै, हाथ पां जोड़े हैं मन्नै उनके आगे जब माने हैं जाके। यो तो ठीक करया तन्नै। बस एक शर्त सै उनकी। के? ये बाप बण्या है तो कीमत भी चुकाणी पड़ेगी। 9 लाख रुपये लागेंगे, महीने का 1 लाख। 9 लाख? बालक होए पाछै बालक नै राख लिए तू, तेरा तलाक करवा दूंगा, आगे तेरी मर्जी है। ठीक सै, मिल जाएंगे। ठीक सै तो। और क्या, मैं काम तो ना था? ना, ना, कल दे दूंगा लाख रुपये तो, हाँ? माँ ए, ए माँ। हाँ भाई। तेरी बहू के पेट में बालक सै। हाँ? हाँ। ये तो बहुत खुशी की बात है बेटा। सुणै है के? हाँ, के कह थी? उरे नै आ। तू बता, के कहता उदने? इसका ब्याह हो रहा है? हाँ, हो रहा है। इसकी बहू के पेट में बालक सै। शर्म कोनी आती तन्नै ओड़ बात कहंदे नी? इतनी बड़ी बात और आपने मेरे तै छिपाई क्यों? क्यों? मेरे प्यार में कोई कमी रह गई थी के? परण मर ले ना, बना दूंगा प्यार। एक बालक तो दे कोन सकी। सही है। प्यार आली। तू ए तो कह जोगी कोनी थी, इसी थी तो इसकी वंश बेल चलावै रे, क्यां नै दूसरा ब्याह करणा पड़ै रे इसनै। औरत कोनी माँ तू, औरत के नाम पर कलंक है। जब घर में बहू रही अर इसने तो न्यू कहा तू दूसरा ब्याह कर ले, मैं कित जांगी माँ? और इसने कर भी लिया, सब तेरी वजह तै होया माँ यो। तो के गलत है? भीतर नहीं मर तू। कोनी मरती, मेरा तो आज मन्नै तू देवता बना के मंदिर में पूजा था, पर आज तू इस लायक नहीं, मन्नै घिन आवै तेरे में तै। अरे मैं तो इब भी देवता ए हूँ, तू है डाकण है, किमे कर कोन सकी। इसकै इब भी समझ में कोनी आंदी। के समझ में आओगी माँ? तू अपणा आप नै औरत मानै है के? क्यों, औरत क्यों नहीं मैं? जब किसे की नाम नै नहीं चला सकती, यो खड़ा कोढ सूखा खूंड, इस बरगी है तू, तेरे कदे पत्ते ना लाग सकदे। अरे औरत तू भी कोनी, किसे की बददुआ लेण लाग रही है अर भुगतना पड़ेगा तन्नै। ठीक सै, मैं भुगत लूंगी। मेरे ती भगवान पोता दे देगा ना, उससे मैं न्याल हो जाऊंगी मैं तो। अर इसनै काढ दे। 16 कर्म करे उड़े। हाँ। की कौन है नैना? नैना, वाए के मधरी ही, थोड़ी कम हाइट की। रुक जा यार, तन्नै सारी हाण मजाक भाए जाए के? अच्छा, सॉरी, आज तो तू सच में सीरियस है। बता, के बात होगी? यार, नैना की जिंदगी खराब होण लाग रही है। मतलब? मतलब, उसका ब्याह करया था, अर जिसके गेल ब्याह करया था नै, वो पहले तै ही शादीशुदा है, अर उसनै बालकां खातर ब्याह करया था। अर या बात मेरे भाई औरां नै बेरा लाग गया, तो वे इब तलाक करवावै हैं। हाँ, तो फिर दिक्कत के है? सही है, छोरी की जिंदगी बर्बाद थोड़ी ना करनी है, होण दो तलाक। दिक्कत या है, मेरे बाबू ने एक और झूठ बोल दी इब। मतलब? मतलब, जो जिसके गेल ब्याह करया था नै, उसतै न्यू बोले कि नैना के पेट में बालक सै और हर महीने के 1 लाख रुपये के हिसाब तै 9 महीने तक 9 लाख रुपये देने पड़ेंगे, जबकि उसके पेट में बालक है ही कोन्या। और बाबू होर न्यू सोच रहे हैं, तलाक तो होणा है, क्यों ना पीसे ऐंठ ल्यां। यार प्रीति, वाए बात है, खुद पे बीते। तू मेरे गेल चल, आजा। क्यों हो गया? आज मेरे गेल आजा। चल। है। तो मैं अपनी सीधी सी कह दी थी, अपने कोन्या बस का। के बोलण लाग रहे तू? के बात होगी बेटा, क्यों लड़न लाग रहे हो? देखो अंकल जी, जो कुछ अपने बीच होया, सब किमे भूलना पड़ेगा आपां नै। देखिए बाबू, के पागल बात करण लाग रहे हो? तन्ने पागल लागे हैं। ये भी मेरे घर क्यां का आ रहा होगा, मरना पड़ेगा मन्ने। तन्ने तो ब्याह की जिद लगा ली। ओ बेटा, मैं समझा कोना, किस बारे में बात करण लाग रहा था? अंकल जी, बात करण लाग रहा हूँ म्हारे रिश्ते के बारे में। जो होया वो खत्म, मैं इससे ब्याह कोनी कर सकता। थारी म्हारी राम राम। ब्याह ना कर सकता? क्यों बेटा, के बात होगी? के गलती होगी इसतै? इसतै किम्मे गलती कोनी हुई अंकल जी, मेरा मामा मना करे है, और जिसके मेरे ऊपर इतने एहसान है, अक मैं पाल्या पोस्या ओड़ करया, अगर आज मैं उसके ऊपर तै हो गया, तो फिर काल नै इस खातर भी बदलने में मन्नै वार कोनी लागेगी। इसा काम कोनी करूं मैं। तेरा मेरा रिश्ता आज तै खत्म है, संभालो अपनी नै। फराटा, के बोलण लाग रहा है? मैं तेरे बच्चे की माँ बनने वाली हूँ। बाबू, समझा नै इस ताईं। फिर के बात होगी? सौ ढाल के इलाज चल रहे हैं। गोली लिया हुआ तेरा बाप। ओ बेटा, किसी बात करण लाग रहा है? अरे मेरी इज्जत, उसका के होगा? क्यूकर मैं लोगां तै मुंह... बजरंग, ओ बजरंग। हाँ जी, आप कौन? कुंदू। बजरंग, जाणा है जी मन्नै। के बात होगी? एक गलती का प्रायश्चित करण आया सूं। गलती कौन सी? वो चल साइड में चल के। ना, आज साइड में ना जाऊं। साइड में ले जाण आली गलती पहला हो ली मेरे तै। इब जब मेरे ऊपर बीती है, जब मेरी आंख खुली है। के गलती होगी जी आप पै? और क्या प्रायश्चित करना चाहो हो? बजरंग की जिंदगी खराब करण का प्रायश्चित। मेरी जिंदगी? हाँ, तेरी जिंदगी। तेरा दूसरा ब्याह करवाया। तो वो तो मेरी मर्जी थी, मन्ने बालक चाहिए था। अरे पापी, तन्ने जमा भी शर्म नहीं आई? बाबू, पापी क्यां तै सै? अरे तेरा पहला ब्याह हो रहा और फिर इसने ब्याह करवा दिया। डट जाओ जी, यो सारा खेल मन्ने रचा रख्या था। सब कुछ मेरे धोरे पैसा के लोभ में होया। मन्ने अपने भाई की छोरी, उसकी जिंदगी बर्बाद कर दी। बजरंग ने जब मेरे तै बताई कि इसके घर ने बहुड़िया के बालक ना होंता, तो मेरे मन में एक लालच आ गया अक मैं आड़े तै रपिये बना सकूं। इसकी दौलत देख के मेरा दिमाग खराब हो गया था। फिर मैंने षड्यंत्र रच्या, बजरंग का अपने भाई की छोरी गैल ब्याह करवाया। और जब इसका पर्दाफाश हो गया, उन्हें बेरा पाट गया कि इसका ब्याह हो रहा है, तो मैंने दूसरा गेम खेल्या। उसके पेट में बालक बता के इस तै रपिये ऐंठे। वो बालक वाली बात झूठी थी? हाँ, कोन्या था उसके पेट नन्ना के पेट में बालक कोनी? कोन्या था। इतना बड़ा धोखा, शर्म नहीं आई तने? तो थामने भी धोखा करया था, थामने भी यो ही मिलेगा। रुपया के चक्कर में इतना अंधा हो गया। म्हारी तो मजबूरी थी, इसकी क्या मजबूरी थी? किसी की आत्मा दुखाना मजबूरी है? उसका देख बेचारी कानी, कुकर रोई है वा। गलती इसकी कोन्या जी, गलती हमेशा बढ़ावा देने की होया करे। मन्ने इस तै बढ़ावा दिया अर यो मेरे जाल में फंस गया। पर जब मेरे ऊपर बीती, बीती तो के थी, मेरी छोरी भी किसे छोरे तै प्यार करया करती। उनने बेरा पाट गया होगा, उनने मेरी आँख खोलण खातर मेरे गैल भी एक खेल खेल दिया। जब मेरा महसूस होई ना जी, जब आया हूँ थारे घर ने। बजरंग, हो सके तो मन्ने माफ कर दी। बस बेटा, तन्ने इसा घटिया माणस मिल्या। अरे मैं और बेहूदी करवा दी तन्ने तो गेल ए। माँ,